यहाँ पर पिंड दिए थे अपने पितरों के धर्मराज ने, तो इसकी जगह का नाम है धर्मन्य। धर्मन्य क्षेत्र पेई गेआ। धर्मराज ने इस जगह च पिंड दित्ते हे, जित्थै तुस जा दे ओ। तो कन्नै गै ऐ मतंग वापी। हां, मतंग वापी इधर सामने जित्थै तुस फ्रूट लेओ, बुद्ध गया, महात्मा बुद्ध दा विशाल मंदर ऐ। साढ़े भारत देश च इक्को ऐ जित्थै महात्मा बुद्ध ने साक्षात परमात्मा गी पाया हा। ओह् सामने जित्थूं तुस फ्रूट लेन, बड्डा मंदर, ओह् महात्मा बुद्ध दा मंदर ऐ। इक्को मंदर ऐ हिंदुस्तान च महात्मा बुद्ध, जित्थै उ'नें भगवान पाया। चलचै हून कुद्धर गे पंडित जी? हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण। राम गया। राम गया। नदी। निरंजना नदी। फल्गु नदी। फल्गु नदी। इ'नें सारे जगहें च मैं थुआढ़ा पिंड देन लगा। हे पितर देवताओ, कृपा करो, आओ, आओ, साढ़े हत्थें दा तिल फुल्ल ग्रहण करो। साढ़े हत्थें दा फुल्ल तिल ग्रहण करो। साढ़े उप्पर आशीर्वाद रक्खो। साढ़े आशीर्वाद रक्खो। कोई बी पितर साढ़े परिवार उप्पर अगर कुदृष्टि कन्नै दिक्खा दा ऐ, जिदी कोई दृष्टि थोड़ा क्रोध दे बिच ऐ, ते ओह् इत्थै शांत होई जाए। साढ़ा वंश अग्गें बधे, साढ़ियें कमाइयें च बरकत होवे, साढ़ी कमाइयें च साढ़े अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न, साढ़े अन्न धन दे भंडार और साढ़े बाल बच्चे सारे घर च सुख शांति बनी रवे। एह् केह्ड़ा क्षेत्र ऐ? धर्मन्य। बुद्ध गया। बुद्ध गया। निरंजना नदी। निरंजना नदी। सीता कुंड। सीता कुंड। इ'नें जगहें उप्पर पैह्ला एह् पिंड होन लगा। किन्ने? पंज, चार जगह? हां, एह् चार जगह पितरें दा आवाहन कीता तुसें, पितर सद्दी लेना और उं'दा ध्यान करियै आखो, "आओ पितर देवता, हून साढ़ा कर्म शुरू होन लगा, कन्नै साढ़ा कर्म दिक्खो ते कन्नै साढ़ा उप्पर आशीर्वाद रक्खो।" साढ़े कन्नै जोगिंदर शास्त्री उप्पर बी आशीर्वाद रक्खो कि तंदरुस्त रवे, अस बी तंदरुस्त रौह्चै। पंडित जी। हैं, जिन्न सानू गया जी तिन्न चार सेब लैने, मते नहीं लैने, जां कट्ठे 12 लेई लैने, ओह् फिर 2 दिन लंघी जंदे, सेब खराब नहीं होंदा, केला खराब नहीं, खराब होई जंदा। ज्यादा पैसे बी नहीं खर्चने, मतलब 12 हारे सेब लेई ले, ओह् अज्ज बी चढ़ी जाने थुआढ़े, कल बी चढ़ी जाने, क्योंकि खराब नहीं होने। केला जेह्ड़ा ओह् खराब होई जंदा। हां, ते जो आखना कि अस तुसें केह् देई सकने आं, अस तुसें, थुआढ़ी बजह कन्नै गै साढ़ा शरीर ऐ, थुआढ़ियां गै अस जायदादां बरता दे आं, सब कुछ थुआढ़ा। हे पितर देवताओ, साढ़े हत्थें दा जो तिल फुल्ल ऐ, अस गरीब लोक आं, साढ़ा स्वीकार करो और साढ़े उप्पर आशीर्वाद रक्खो, साढ़े परिवार उप्पर आशीर्वाद रक्खो और साढ़ा वंश जेह्ड़ा ओह् अग्गें बधे फले, साढ़े बच्चे जेह्ड़े न ओह् तंदरुस्त रौह्न, पढ़न, नौकरियां करन। पितरें दी किरपा होई गेई ते देवतें दी होई गेई। ते पितरें गी हून अपने अपने मन च सद्दी लैओ। धर्मन्य क्षेत्र आखना, धर्मन्य क्षेत्र उप्पर आए दे ओ, जां सिद्धा आखना भी धर्मराज ने जित्थै पिंड कीते उत्थै आई जाओ ते आनियै साढ़े कोलों चौं जगहें दा पिंड ग्रहण करो। बुद्ध गया, धर्म क्षेत्र, निरंजना नदी और फल्गु नदी और सीता कुंड। ठीक ऐ, इत्थै गै थुआढ़े कोल रेता दे पिंड जित्थै सीता ने दित्ते हे, ओह् पिंड इत्थै करवाई ओड़ने। जित्थै सीता कुंड ऐ, उत्थै रखाने। इत्थै जिसलै तुस दिखदे नी, कल पंडित जी ने सनाया कि राम जी जिसलै गेदे हे फल फुल्ल लैन, लक्ष्मण गेदे हे समग्री लैन, ते सीता इत्थै गै रेता गी इ'यां इ'यां करा दी ही। ते इन्ने धोड़ी आवाज आई पितरें दी कि बेटी, जल्दी कर, सानू दे कुछ। तो ओह् आखन लगी कि कौन हो तुस? उन्नै आखेआ, मैं दशरथ आं, तेरा ससुर, मैं रघु आं, तेरा पड़दादा सौह्रा, मैं अज आं तेरा बाबा सौह्रा, जल्दी कर बेटी, सानू दे। उन्नै रेता दे पिंड दित्ते हे, ओह् रेता दे पिंड अज्ज तुसें देने न। इत्थै रेत बी दित्ती दी जेह्ड़ी सपन पदार्थ बनी जंदे न। इत्थै गया जी, जो कुछ देगे ओ तुस, ओह् सपन पदार्थ पितरें लेई बनी जाना, क्योंकि इत्थै पितर जेह्ड़े विराजमान न, थुआढ़े बिच होई गेदे, थुआढ़े कन्नै कन्नै चला दे न। कल पंडित जी होरें त्रै मंत्र बोलेआ, कामम, क्रोधम, लोभम। ना इत्थै क्रोध करना, ना इत्थै लोभ करना, ना इत्थै बिल्कुल शांत भाव कन्नै करना। क्रोध कीता ते पिंड निष्फल होई गेआ। लालच बी निं करना। जिसलै पितरें लेई कुछ लैना ते सोचना, "में बधिया लैना।" एह् इ'यां भाव रक्खना कि में पितरें गी अपने गी देना ऐ, में हल्का की लैं, में बधिया लैना। इ'यै लेहा भाव उच्चा रक्खना। एह् निं दिक्खना कि उत्थै ओह् करना ते जिसलै पिंड छोड़ने ते एह् इ'यां करियै छोड़ने। हे पितर देवता, भगवान दे चरणें च बास करो। एह् भगवान दे चरणें गेआ खेतर, उत्थै बास करो, साढ़े उप्पर अपना आशीर्वाद रक्खो। एह् निं इ'यां बगाई बगाइयै मारने, ओह्दे कन्नै पितर नराज होई जा। इ'यां छोड़ने, पितर होने न एह् थुआढ़े। तो इस करियै मजे कन्नै करो, शांति कन्नै करो। फिर अगला कार्यक्रम, अज्ज कम्म बड़ा ऐ, अज्ज तुसेंगी 7 बी बजी सकदे, 8 बी बजी सकदे, क्योंकि सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता राधे राधे श्याम बोलो, सीता सीता राम बोलो, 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 राधे राधे श्याम बोलो। जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला। दीना बंधु, दीनानाथ, दीना बंधु, दीनानाथ, मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, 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 सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। भगवान दा नाम बोलो, एह्दे कन्नै करोड़ गुणा फल ज्यादा होई जाना आटा बट्टने दा। ना उनका दे दें, एक सबको दे दें। हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण। बोलो गदाधर भगवान की जय। बोलो बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। फल्गु मैया की जय। एह् स्थान ऐ फल्गु मैया दा किनारा, एह् फल्गु ऐ, गंगा फल्गु। और सामने विष्णु पाद मंदर और एह् सीता कुंड। सीता कुंड ते जित्थै माता सीता ने रेता दे त्रै पिंड दित्ते हे, राजे दशरथ गी, राजे अज गी और राजे रघु गी, पिता, बाबा, पड़दादा। दो पिंड ख'ल्ल पेदे न, इक पिंड जेह्ड़ा ओह् दशरथ राजे ने बांह् कड्ढी ही फल्गु च, उसलै फल्गु उत्थै बगदी ही ते हत्था बिच पिंड लेदा। एह् ओह् ऐ जगह सीता कुंड, जित्थै भगवान श्री राम जी ठैहरे हे और फिर भगवान श्री राम जी ने बड़ा विशाल यज्ञ कीता हा। इ'यै जगह हा जित्थै माता सीता ने फल्गु गी श्राप दित्ता हा, इस गंगा गी, कि तू सिर्फ बरसांती तेरे च पानी होग, बाकी साल भर तू सुक्की रौह्गी। ते साल भर सुक्की होंदी ऐ, इ'यां गत्त कड्ढो ते हेठा पानी औंदा ऐ, सिर्फ बरसांती पानी होंदा ऐ। फिर सीता माता ने गऊ गी श्राप इस जगह च दित्ता हा कि तेरा मुख जेह्ड़ा अपवित्र रौह्ग और जेह्ड़ा तेरी पूछल ओह् पवित्र होग। फिर त्रीया सीता माता ने ब्राह्मण गी श्राप दित्ता हा, जेह्ड़ा घाट दा पंडा, कि जा तू सदा मंगदा फिरगा, जिन्ना मर्जी करोड़ां रपेआ तेरे कोल होग, लेकिन फिर बी तुगी मंगने दी आदत होग। ते इत्थै दिक्खो, जेह्ड़ा बी ब्राह्मण ओह् मंगा दा, एह् माता सीता दा श्राप ऐ, इस जगह च गै दित्ता हा। और चौथा, अक्षय वट सामने, कल जाना है अक्षय वट। अक्षय वट कल साढ़ा पिंड होना, जिसी माता सीता ने वरदान दित्ता कि तू सदा हरा भरा रौह्गा। जेह्ड़े लोक तेरे ख'ल्ल अपने पितरें दे पिंड देङन, उं'दे लेई जेह्ड़ा अक्षय फल प्राप्त होग ते उं'दे लेई प्रसाद मुक्कग गै नेईं। तो कल लास्ट जेह्ड़ा प्रसाद ऐ, ओह् अक्षय वट ऐ। अक्षय वट मतलब कि उन्न आखेआ कि ठीक ऐ। चौथा श्राप दित्ता माता सीता ने तुलसी गी कि जेह्ड़ी तुलसी लोकें घरें लाई दी होग, ओह् सुक्की जाग, ते जेह्ड़ी इ'यां थाएं थाएं गंदी जगह होग, ओह् हरी र'वा करग। इ'नें पंजें चीजें गी इत्थै सीता माता ने श्राप दित्ता हा। इस जगह च भगवान राम रुके हे, इस प्हाड़ी उप्पर। एह् भगवान राम दी एह् धरती ऐ, इत्थै फिर भगवान राम ने इक विशाल यज्ञ कीता हा और इस जगह च गै तारा डुबाया जंदा। जेह्ड़ा तारा डुबाया ना, इत्थै गै तारा डुबांदे न। जिसलै अजकल इत्थै पानी होंदा, लेकिन साल भर एह् नदी सुक्की होंदी ऐ। तो बोलो फल्गु गंगा की जय, गदाधर भगवान की जय।